सबसे पहले आप सबके प्रणाम। जितना भी लोग हमारे वीडियो देखा था, आप सबसे बस यही विनती बा कि हमारे वीडियो आप सबके अगर अच्छा लगी तो प्लीज़ ये हमारे वीडियो के लाइक शेयर और हमारे चैनल को सब्सक्राइब करब जा और अपन प्यार आशीर्वाद देव जा। और ये चैनल पे हमारे एगो नया गाना आल बा, ओके आप लोग सुनिए और अपन प्यार आशीर्वाद दे जा। लव यू आप सबके। कि शक्तिवान लगल लक्ष्मण के रोवेले रघुराई, कि शक्तिवान लगल लक्ष्मण के रोवेले रघुराई। अखिया खोला बबुआ, हो अखिया खोला बबुआ, तब लब के छोटका भाई। अखिया खोला बबुआ, तब लब के छोटका भाई। अखिया खोला बबुआ, काजा के हम कहब अवध में पूछी है तीनों माई। काजा के हम कहब अवध में पूछी है तीनों माई। अखिया खोला बबुआ, तब लब के छोटका भाई। अखिया खोला बबुआ, राजी काजी सब छोड़ी हमारा संगे वन में अइला हो। धर्म कर्म सब ही से बड़ी भाई के सेवा कैला हो। राजी काज सब छोड़ी हमारा संगे वन में अइला हो। धर्म कर्म सब ही से बड़ी भाई के सेवा कैला हो। फिर बोला बिन तोहरा हमारा कैसे जियल जाई। फिर बोला बिन तोहरा हमारा कैसे जियल जाई। अखिया खोला बबुआ, हो अखिया खोला बबुआ, तब लब के छोटका भाई। अखिया खोला बबुआ, तब लब के छोटका भाई। अखिया खोला बबुआ।